बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। जब सीतापुर के आमापारा के ग्रामीण ला कच्चा सड़क म कीचड़ के बीच चलना मुश्किल हो गइस अउ पक्का सड़क बनाए बर प्रशासन कोनो सुध नइ लीस, त ग्रामीण सामूहिक श्रमदान ले खुद ए पार ले ओ पार तक जाए बर सड़क के निर्माण कर दिन अउ सरकार ले पक्का रोड के अभी भी मांग करत हे। ग्रामीण मन के कहना हे, इहां हमर पूछे बिना बॉक्साइट डंप प्लांट लगा दे गए हे। बड़े-बड़े गाड़ी मन के चले के कारण कच्चा सड़क के हालत बिगड़ गए हे। गांव म 50 ले अधिक घर हे, जिहां लगभग 500 लोगन निवासरत हे। इहां के ग्रामीण पक्का सड़क बर आज भी तरसत हे। ग्रामीण मन बताइन के गांव के सुध लेवइया कोनो नइ हे। इहां तक के सरपंच भी ह इहां के स्थिति ल झांके बर नइ आत हे। कई लइका ए रद्दा ले स्कूल जात हे। कीचड़ के बीच गाड़ी पार करे म बहुत परेशानी आथे। इसमें क्या है कि हम लोग का आवागमन के लिए एकदम, मतलब, बनबे नहीं कर रहा है, कीचड़ हो गया है। बॉक्साइट के यहाँ प्लांट है और प्लांट के चलते पूरा कीचड़ हो गया है रास्ता में, और पूरा ये डस्ट वगैरह कुछ डाले थे, फिर भी और कीचड़ हो गया इसमें। जाने आने के लिए बनबे नहीं कर रहे हैं। छोटे छोटे बच्चे लोग हैं, स्कूल जाने में परेशानी हो रहा है, महिलाओं लोग को जाने आने में परेशानी हो रहा है, गाड़ी चलाना हम लोग को मुश्किल हो गया है। हाँ, शिकायत वगैरह किए थे, लेकिन कोई सुनवाई भी नहीं हो रहा है। ना रोड बन रहा है, ना कुछ नहीं, ना देखने के लिए भी कुछ नहीं आ रहे हैं। हाँ, सरपंच के पास भी शिकायत किए थे, गांव का सरपंच है, उसको आके देखना चाहिए, लेकिन वो भी नहीं देख रहा है। हम लोग को स्कूल जाने में तकलीफ होता है, क्योंकि सब गंदे जाते हैं इसलिए। आप देख सकते हैं मेरे पैर कितने गंदे। स्कूल जाने में दिक्कत होता है। जी। सर, ऐसा है कि यहाँ पे जो बॉक्साइट प्लांट डाला है, है ना, तो इसके थ्रू क्या हुआ कि यहाँ हेवी ट्रक चलने लगे हैं, ओवरलोड ट्रक चलते हैं, जिसके कारण यहाँ WPM road था पहले, लेकिन फिर उसके बाद वो हेवी ट्रक चलने के कारण, ओवरलोड ट्रक चलने के कारण बहुत गड्ढा, पानी और चलने लगा, जिसके कारण गाड़ी वाड़ी फंसना, पैदल चलने वालों के लिए गाड़ी गिरना, और ख़ासतौर से स्कूली बच्चे जो यहाँ पे, है ना, इतने पैदल आते जाते हैं, उनके लिए बहुत समस्या होने लगी। खासतौर से फिर यहाँ के जो कर्मचारी और इसके जो यहाँ के रहने वाले निवासी हैं, उनके लिए बहुत ज़्यादा समस्या होने लगी। और इस तरह पंचायत स्तर के कर्मचारी लोग से बात किया गया, लेकिन उनका कहना है कि ये ठेकेदार के थ्रू होगा। लेकिन ठेकेदार के थ्रू भी रोड बनाने का व्यवस्था किया गया, लेकिन बहुत बुरी तरह रोड का कंडीशन आप लोग देख ही रहे हैं। तो जनपद से ग्रामीण मन कीचड़ के बीच कच्चा सड़क के बदहाल स्थिति ल देखते हुए खुद आपस म मिल के सामूहिक श्रमदान कर ले ए पार ले ओ पार तक सकुशल जाए बर पथरा बिछा के सड़क निर्माण करिन हे। सड़क निर्माण करत हुए ग्रामीण बॉक्साइट डंप प्लांट ल हटाए बर घलो मांग करिन। मीडिया जब सीतापुर एसडीएम ले बात करिस त ओ ह बताइस के मोला एकर जानकारी नइ हे। मैं पता करत हंव आखिर पूरा मामला का हे। नहीं, इस मामले में मुझे भी जानकारी नहीं है, फिर भी मैं जानकारी कर पता करूंगा कि ये मामला क्या है। अभी तक मेरी जानकारी में ये मामला नहीं आया है। अब देखना ए होही के ग्रामीण मन के समस्या के कब तक निवारण होही। सीतापुर।